भगवान सही दयालु तो तीन लोक 14 भुवन में अउ कोई नहीं। इतना दयालु, कतका दयालु हे तेला नी नापे सके। कथे नी, अतका हे, कतका त बतात बनथे, अतका त भगवान ला आज तक कोई माइक लाल नी बता सकिन कि अतका हे, कतका हे तेला कोई नी जाने। संत महात्मा दाढ़ी वाला मन, संत बाबा मन सब एक जगह जुरियाय रहा एक दिन। अब्बड़ अकन सकला के बइठे रहा, सत्संग चलत रहा। अचानक एक झन चेला गोठ उठा दिस, का अब्बड़ दयालु दयालु करथे बाबा, कतका दयालु हे गा, कतका? त जेला पूछिस ते कहा, मैं सुने हूं त महूं दयालु दयालु कथों, कतका हे तेला महूं नी जानों। त वो अपन बड़का ल पूछिस, कस गा, भगवान ला दयालु दयालु सब दुनिया कथे, कतका? त वहू कहे, महूं नी जानों कतका। फिर दयालु दयालु कथे, सारी दुनिया दयालु कथे, लेकिन कतका दयालु हे तेला आज तक के परीक्षा नहीं, कोई नहीं बता। त सब झन सोचिन, अरे कतका हे तेला तो टमड़ के देखो। त कोन जाही ओला टमड़े बर, ओला परखे बर कोन जाही? त भगवान के परीक्षा लेना हे, त अलवा जलवा नेती ही का, हैं? कॉलेज के लइका ल पढ़ाना हे, त 12वीं पास गुरुजी ह नेती ही? वो तो लइका मन ला देख के पल्ला भाग गे। बोलो दुर्गा मैया की। त बड़ा गुणवान महात्मा भृगु ऋषि ल चुनिन सब संत मन। ते जा महाराज, ते अब्बड़ गुणी हस, अब्बड़ ज्ञानवान हस। ते जा अउ आज भगवान के परीक्षा लेके आबे अउ दुनिया ल बताबे भगवान कतका दयालु हे। बोलो शंकर भगवान की जय हो। सब झन चुन दिन भृगु ऋषि। अब भृगु ऋषि जावत हे कहाँ? भगवान कितना दयालु है आज मुझे जानना है। अरे निकल पड़े भृगु ऋषि। अउ भजन करत करत कहाँ जात? बैकुंठ धाम जी जात। जय हो। बोलिए ठाकुर जी महाराज की जय हो। वैकुंठपति भगवान की जय हो। पहुंचिस भगवान के धाम, त भगवान विश्राम करत हे अउ माता लक्ष्मी चरण दबात हे। बोलो शंकर भगवान की जय हो। त वो विश्राम कतका बेर करिस? साधु ल आवत देखिस मुहाटी कर, मुहाटी कर आवत देखिस भगवान हा, अउ ओला आवत देखिस तहन जाके आराम करे बर पलंग में लेट गे। आराम करे बर पलंग में लेट गे। त ते काकरो घर जाबे अउ मुहाटी म घर वाला ल देखबे, तेकर बाद ओ जाके सुत जही तोला देख के, त तोला गुस्सा लागही। आवत देखिस हे अउ जाके सुत गे। अरे पहिली नी देखे रहतिस ते बात अलग, आवत देखिस अउ जाके सुत गे। हाँ, भृगु ऋषि आइस, आके देखिस त भगवान सुते, आँखी ल मूंदे हे, घुसिया गे दाढ़ी वाला। मुहाटी कर आवत देख के सुतत हस, अउ तोला दयालु दयालु कथे पूरा दुनिया। हैं? अउ आवत देखेस मोला सुत गे। हाँ, इतना गुस्सा होइस, इतना गुस्सा। हाँ, उठाइस लात, उठाइस लात, अउ भगवान सुते हे, तेकर मंझरेट्टा छाती ला एक लात मारिस, एक लात मंझरेट्टा छाती। लक्ष्मी तरमरा गे। भगवान जागिस अउ कथे, ते कहींच मत कह, त हमर आघू म तोला लाते लात मारत हे। ओकर घर वाला ल कोनो मारही त ओकर सुवारी देखत रही, देखे ल सकबे का? लड़े ल भिड़ जाबे, ते होथस कोन? मोर गोसइया ल मारने वाला। झल्ला गे लक्ष्मी। भगवान नारायण कथे, ये ओकर अउ मोर मामला हे, भक्त अउ भगवान के, ते बीच में मत आ, हाँ? एकर अउ मोर रिश्ता कइसे हे तेला मैं जानत हंव। भगवान जब छाती में लात परिस तब जागिस। अउ जागिस अउ उठिस, अउ उठ के का किहिस? देख, बड़ा सुंदर भाव। ते कोनो ल एक लात मारबे त जवाब में तहूं ल मारही, नी त गारी दिही, दिही नी। कोनो ल मारबे त ये तो नी सकही त गारी दिही। ते काबर जबरदस्ती मारत हस साले हस, नी कही। लेकिन भगवान का किहिस देख, एक लात जब छाती में परे हे वार, त उठिस अउ मारे हे तेकर गोड़ ला धर के सारे। लात में मारे हे ते गोड़ ला धरिस अउ सारे। दे सार देथों गुरुदेव, पीरात होही तोर गोड़। अउ मार कोन ला पड़े हे? भगवान के छाती ला। अउ सारत काला हे? मारे हे तेकर गोड़ ला। कोन? उही भगवान। मोर हृदय, ये छाती हा कुलिस के समान कठोर हे, तेमे तोर कोमल कोमल पांव ला ठेंस पारे, तोर गोड़ पीरात होही, दे लगड़ देथों। ओ दाढ़ी वाला रो रुआ डारिस, रो डारिस, मैं तोला खिंचहा लात मारेंव, त ते मोर गोड़ ला पीरात होही कहिके सारत हस प्रभु। सही में तोला परीक्षा लेना काकरो बस के बात नइये। ते कतका हस तेला जानहूं कही, ते कई जनम ले डारही अउ मर जही, तभो ले तोर पार ला नइ पाय। भृगु ऋषि प्रणाम करिस अउ अइस अउ दुनिया ला किहिस, "ए दुनिया वाले, कभी कोशिश मत करना कि ये कितना है, तेला थाह लगाय के। कभी कोशिश मत करबे कि परमात्मा के गहराई कहां तक हे, मैं टमड़ के देखूं, तोर बस के बात नइ हो।" तब किहिस संत मन, हरि अनंत हरि कथा अनंता, हरि अनंत हरि कथा, हरि अनंत हरि कथा अनंता। कहहीं सुनहीं बहु विधि सब संता। कहहीं सुनहीं बहु विधि सब संता। हरि अनंत हरि कथा अनंता। बोलो राजा रामचंद्र की जय हो।